नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे बोज़दार वॾा खां ख़बर ॾींदा हलूं त बोज़दार वॾा जे सीनियर सहाफ़ी ज़मीर हुसैन अंसारी जो घर बरसात सबबि धमाके सां ढही पट पइजी वियो आहे। घर किरण सबबि घर में घर भातियुनि में गेहाट पइजी विया आहिनि। दहनि ते पाड़े वारा पहुची विया आहिनि। घर किरण सबबि घर में पियल पेतियूं, सोलर प्लेटूं, पंखा, टेलीविज़न, खटूं ऐं ॿियो सामान वॾी तबाह थी वियो। मुतासिर गुज़िरियल 2 ॾींहंनि खां अजो न मिलण सबबि खुलियल आसमान हेठि वेठल 2 ॾींहं गुज़रण बावजूदि को बि चूंडियल नुमाइंदो लड़ी न आयो। सहाफ़ी ज़मीर हुसैन अंसारी मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त मां मिसकीन आहियां। ताज़ो पियल बरसातनि सबबि मुंहिंजो घर ढही पट पइजी वियो आहे। मुंहिंजा बचा हिन वक़्तु खुलियल आसमान हेठि वेठल आहिनि। गुरबत सबबि घर बि नथो ठाराए सघां। हिन वज़ीर आज़म पाकिस्तान, वज़ीर आला सिंध, DC खैरपुर ऐं सरहदी वारनि खां मदद जी अपील कई है त मुंहिंजी मदद कई वञे जीअं मां पंहिंजो घर ठाहे सघां। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।